वासांसि जीर्णानि वासांसि जीर्णानि यथा वासांसि जीर्णानि विहाय यथा विहाय यथा विहाय वासांसि जीर्णानि यथा विहाय वासांसि जीर्णानि यथा विहाय वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नवानि गृह्णाति அந்த नवानि கிருஹ்னு அழுத்தி சொல்ல விட கிருண்ணாத்தின்னு சேர்த்து சொல்லிடலாம் நவானி கிருண்ணாத்தி नवानि गृह्णाति नवानि गृह्णाति नरोपराणि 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 नवानि गृह्णाति नरोपराणि नवानि गृह्णाति नरोपराणि नवानि गृह्णाति नरोपराणि वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि तथा शरीराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि विहाय जीर्णानि विहाय जीर्णानि तथा शरीराणि विहाय जीर्णानि तथा शरीराणि विहाय जीर्णानि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति अन्यानि संयाति अन्यानि संयाति नवानि देहि नवानि देहि नवानि देहि अन्यानि संयाति नवानि देहि अन्यानि संयाति नवानि देहि अन्यानि संयाति नवानि देहि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि तथा शरीराणि विहाय शरीराणि जीर्णानि नि मूणु सुन्नि मारि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि तथा शरीराणि विहाय शरीराणि जीर्णानि மூணு சுழி மாதிரி வேகமா சொல்லும்போது அது ரெண்டு சுழி மாதிரி லைட்டா சொல்லிடுறீங்க அதனால சொல்லுங்க तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि
विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि